नमस्ते। गूढ़ियें गल्लें दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। भाई, मेले, छिंजां, मेलां, एह् साढ़ी इक परंपरा दा हिस्सा न। मते सारे लोक जानदे होने कि जित्थै जित्थै बड्डे बड्डे मेले लगदे, उत्थै छिंजां बी होंदियां। ते केई जगह पर खाली इ'यां छिंजां होंदियां, पीरें दी दरगाह पर होंदियां, जां कुतै ना कुतै सुक्खन कीती दी होए, उत्थै जाइयै दंगल होंदे। महावीर खाड़े आह्ले बी दंगल करवांदे। मेले लगदे न, अपने अपने कुल देवतें दियां मेलां बी होंदियां न। एह् परंपरा जेह्ड़ी ऐ, बड़े सालें परानी परंपरा ऐ, जेह्दे च साढ़ा अपना कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा ज्यादा लोकें गी दिक्खने गी मिलदा। लोक त्यार श्यार होंदे, मेलें च जंदे। असें एह् बी चेता ऐ कि जिसलै बापू साढ़े लेइयै जंदे हे, ओह् बड़े कंधे पर बैठियै ते फिर ओह् मेले बिच छिंज दिक्खनी, क्योंकि निक्के निक्के होंदे हे, दिक्खी निं सकदे, ते मूंढे पर चढ़ियै दिक्खनी। तो एह् इक पूरे ग्राएं दे बिच ना घरा परती लोक इक इक, दो दो, त्रै त्रै घरा दे बंदे जेह्ड़े ओह् मेले च जंदे रेह्। मेले च फिर खरीददारी होनी, खाने पीने दा समान। अजकल ते ओह् चीज लभदी निं, लेकिन अजें बी जित्थै मेले लगदे न, उत्थै ओह् चीजां लभदियां न। रंग बरंगी बर्फी, जलेबियां, पकौड़े। अजकल ते चलो मोमो शोमो आह्ले बी स्टाल लग्गी जंदे न उत्थै, लच्छे आह्ली कुल्फी, तीले आह्ली कुल्फी, फिर इक ओह् 10 रपेऽ आह्ली कुल्फी जिसी तीला लग्गे दा होंदा, सैल्ली पीली रंग बरंगी कुल्फियां, ओह् सारियां चीजां अजें बी मेले च लभदियां न। लेकिन एह् परंपरा खत्म होआ दी। इसी होर जीवित करने आस्तै लोकें गी अग्गें आना पौना, क्योंकि ग्राएं पिंडें च जित्थै बी मेले लगदे न जां मेलां लगदियां न, उत्थै जिसलै छिंजां होंदियां ते दूर दराजा दे भलवान जेह्ड़े न घुलन इत्थै आंदे न। पंजाब दे, हिमाचल दे, बीएसएफ दे, आर्मी दे, ओह् बी बलगा दे होंदे न कदूं इत्थै मेलां होनियां ते कदूं इत्थै छिंजां होनियां ते असें जाना। पूरी इक उं'दे कोल चार्ट बने दा होंदा केह्ड़ी केह्ड़ी जगह पर होना। फिर ओह् एड्डी एड्डी दूरा भलवान आंदे, इत्थै बड्डी बड्डी मालियें पर मंझां लग्गी दियां, मोटरसाइकल लग्गे दे, ऐ पीरा दियां मालियां लोकें सुक्खी दियां होंदियां, केइयें घर आह्लें अपनियां सुक्खन जेह्ड़ियां, मोटरसाइकल लाने, कोल लाने बड्डे जेह्ड़े स्टील दे बने दे। अजकल ते चलो एलईडी आई गेइयां, पैह्लें ते दाने पाने आस्तै बड्डे बड्डे कोल बी लगदे हे, ते मेहियां बी लांदे लोक, गवां बी लांदे लोक कि बड्डी माली पर मंझ लग्गी दी ऐ जी, 50-60 ज्हार रपेऽ दी मंझ ऐ। इ'यां गै एलईडी लगदियां अजकल, कूलर लग्गा दे, फ्रिज लग्गा दे, तमाम जेह्ड़ियां बड्डी बड्डियां जेह्ड़ियां लगदियां, पर उं'दे पर बड्डी बड्डी माली पर घोल बक्खरे होंदे। ओह् इक बक्खरा चार्म होंदा ग्राएं दे बिच, जेह्ड़ियां छिंजां होनियां जां मेलां होनियां जां मेल होनियां देवतें दियां, उत्थै सारे। और एह्दे च इक चीज होर बी ऐ ही कि जिसलै कुतै कुल बरादरी दी इक मेल होए, जि'यां दाता रणपाल देव दी मेल जेह्ड़ी ऐ, ओह् पिछले कोला पिछले ऐतवार होई गेई। केह् होंदा कि इक कम्युनिटी दे सारे लोक उत्थै आए दे होंदे, उं'दे घरें दे फिर जेह्ड़ियां कुड़ियां ब्होई दियां, ओह् लोक आए दे होंदे, ते इक रिश्तेदारें दा बी अपना उत्थै मिलन होई जंदा, लोक आपूं बिच्चें मिलदे बी हैन। काफी जेह्ड़े बिछड़े दे परिवार जेह्ड़े इक दूए कन्नै नेईं बोलदे जां जिं'दे च अपनी कोई रंजिश चला दी, ओह् बी मेलें पर आनियै देवतें दी जगह पर केई बारी किट्ठे बेहियै ते लंगर च रुट्टी खा दे होंदे। इ'यां गै अलग-अलग बरादरी दी जेह्ड़ियां कुतै कुतै बी जित्थै मेलां लगदियां न, उत्थै सारे लोक जेह्ड़े इक दूए कन्नै मिलदे न। हर बारी आखदे न कि चलो इस बारी फलाने बंदे गी मिलना ऐ, इस बारी ते मदन होर लब्भे निं हैन, मेला च उ'नें जरूर लब्भना ते उत्थै उं'दे कन्नै मलाटी होई जानी ऐ। कोई बिछड़े दे दूर दोस्त जेह्ड़े जां जाति बरादरी दे लोक, जि'यां साढ़े बरादरी दे लोक इत्थै न, बिश्नाह च न, जां फिर ओह्दे बाद च सांबे च न, जां मुट्ठी न, जां कटड़े न, ते कुछ ओह् बी हैन जेह्ड़े पंजाब च चली गेदे, दिल्ली चली गेदे, ते लेकिन ओह् बी मेलें दे उप्पर जिसलै देवतें दी मेल होंदी, ओह् बी आई जंदे। ते फिर ओह् किट्ठा जिसलै जमघट होना, फिर ओह् परानियां गल्लां बजुर्गें आह्लियां बी ओह् बी चलनियां। ते ओह् इक परंपरा ऐ बड़ी जरूरी। और दूआ मेले, मेले जि'यां लगदे बाबा चामलियाल दा मेला, इत्थै बी बड़ी दुनिया जंदी, दुनिया भर दे लोक आंदे। बाबा सुआंखे दा मेला, इत्थै मेला लगदा। इ'यां बाबा जियोनाथ दा मेला लगदा, बाबा मेहीमल दी हून जेह्ड़ी मेल आने आह्ली ऐ, उत्थै मेलें च बी बड्डे मेले होने, छिंजां होनियां। ओह् तमाम जेह्ड़ा एह् कल्चर ऐ ना, डोगरा कल्चर जेह्ड़ा जुड़े दा, एह् मता सारा म्हत्तव रखदा आने आह्ली पीढ़ी गी एह् दस्सने आस्तै कि साढ़ियां कुल बरादरियां, साढ़े अपने लोक कल्चर जेह्ड़े न, ओह् किन्ने इंपैक्ट करदे न, किन्ना साढ़े पर उं'दा असर पौंदा ऐ। क्योंकि लोक जेह्ड़े न, परानी विरासतां गी भुल्ले दे न, ओह् परानियां विरासतां हून संजोइयै रक्खनियां न। मेले छिंजां जेह्ड़ियां साढ़ियां परंपरा चलदियां आइयां न, एह् इ'नेंगी संजोइयै रक्खने आस्तै अजें बी मते सारे लोक न, जि'यां कटड़े दे शिव कुमार शर्मा होर न, उ'नें जेह्ड़ा पुश्तैनी दंगल ऐ उसी जींदा रक्खे दा ऐ। जगह जगह पर दंगल ओह् करवांदे न, रौंह्दे कटड़े न, लेकिन उ'नें अगर तुस दिक्खो ते कुतै दूर बिलावर दे बिच बी मेला छिंज होंदी ना, ओह् उत्थै बी गेदे होंदे न। अरनास आह्ली बक्खी बी गेदे होंदे, अखनूर में छिंज होनी, उ'नें उत्थै बी आए दे होना। जित्थै जित्थै बी छिंजां लगदियां, शिव कुमार शर्मा होर तुसेंगी उत्थै दिक्खने गी मिलदे। इ'यां गै मते सारे होर जेह्ड़े लाकड़ी जेह्ड़े छिंजां करवाने आह्ले ग्राएं पिंडें बिच जेह्ड़े लोक न, उं'दे अंदर इक बड़ा जज्बा जेहा होंदा ऐ कि छिंज करवानी ऐ, ओह्दी त्यारी पैह्लें बड़ा चिर चलदे रौह्नी। फिर उत्थै भलवान सद्दने, भलवानें इक दिन पैह्लें आई जाना, उस ग्रां च रौह्ना, उं'दे खाने पीने दा अरेंजमैंट बी कमेटी आह्लें करना। फिर जिसलै दूए दिन छिंज होई जानी, जिसलै भलवानें मालियां जित्ती लैनियां, ओह्दे बाद च उ'नें विदा बी करना, बड़े अच्छे तरीके कन्नै करना कि दूई बारी तुस भाई परती आओ। हालांकि केई जगह पर थोह्ड़े बहुत विवाद बी होंदे कुश्ती गी लेइयै कि ओह् बराबरी पर छुट्टी गेई, होंदी, केईं आखदे नेईं जी, एह्दे च कुछ धोखाधड़ी कीती ऐ। ओह् मसले भलवानें दे ते चलदे गै रौंह्दे न। इ'यां गै मेले लगदे न। मेलें बिच केह् होंदा कि तुस खरीददारी करदे ओ अपनी, खास करियै जि'यां बसाखी दा मेला होंदा, ओह्दे बाद जेह्ड़े बाकी होर मेले लगदे न, उं'दे बिच किसानें दे जंतर लग्गे दे होंदे। जि'यां तुस आखो केही, रंबा, पंजालियां, हल्लें दे मोड़े, एह् सारे उत्थै बिकदे। मतलब एह् जेह्ड़ा कल्चर हा ना, एह् किसानें कन्नै जुड़े दे जेह्ड़े मेले ज्यादा ग्राएं पिंडें बिच होंदे हे, ओह् हून थोह्ड़े थोह्ड़े ना उं'दे पर शैह्री आधुनिकता दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् परछाप हून उं'दे पर आई गेदी ऐ। लेकिन अजें बी एह् परंपरा जीवत ऐ। लेकिन इसी परंपरा गी संजोइयै रक्खना ऐ, क्योंकि मेले, छिंजां, मेला, एह् इक दूए कन्नै हिरख प्यार बधांदियां, बरादरी बिच बी ते गैर बरादरी बिच बी। सारे लोक जिसलै किट्ठे होई जंदे न ते उत्थै इक बक्खरा मेला लगदा आपूं बिच्चें, जेह्ड़ा बजुर्ग पराने आपूं बिच्चें मिलदे न, ओह् बक्खरी चौकड़ी लाइयै बैठे दे होंदे न। युवा पीढ़ी दे लोक जेह्ड़े गेदे न, ओह् बी अपने यार दोस्तें गी मिलदे न। खास करियै जनानियां, कुड़ियां जेह्ड़ियां न, एह् बी इक दूए दी बरादरी च जेह्ड़ियां बाह्र ब्होई दियां, चलो, ओह् बी आंदियां न, ओह् बी उत्थै अपना इक अपनापन जेह्ड़ा हिरख होंदा आपूं बिच्चें, ओह् लगदा। ते एह् जेह्ड़ियां छिंजां, मेले, एह् बरादरी दियां कुल मेलां जां फिर जेह्ड़े मेले लग्गने न, एह् परंपरा जेह्ड़ी ऐ, एह् अगर खत्म नेईं होन देनी ऐ, इसी जीवत रक्खना ऐ ते सारे लोकें गी कन्नै चली मिलियै ना एह्दे कन्नै कम्म करना चाहिदा। शैह्रें बिच ते एह् चलो चलन मेले आह्ला ते छिंजें आह्ला घटी गेदा ऐ, ते अजकल खाड़े आह्ली, अजकल ते इत्थै दूआ दंगल शुरू होई गेदा इंडोर स्टेडियम च, कुश्ती जिसी आखदे न, ओह्दा इन्ना चार्म निं होंदा जिन्ना उत्थै पिड़ बनाए दा होऐ, पूरा जगह बाही बूहियै ओह्दे च मिट्टी साफ मिट्टी इक साइड करियै, ओह्दे च कंकरा बाह्र कड्ढियै, खुंबियां खांबियां बाह्र कड्ढियै, उत्थै जिसलै भलवान रस्सी ब'न्नी दी होंदी, उत्थै भलवान जिसलै फिरदे न, लोक अपने छोटे छोटे बच्चें गी लेइयै गेदे होंदे न भलवाना कोला, उसी तिलक बी लोआंदे न कि चांह्दे न कि साढ़ा बी जागत इ'यै लेहा गै भलवान बनै, और सुक्खी दियां मालियां बी उत्थै चाढ़दे न। ते ओह् परंपरा जीवत रक्खनी ऐ, जेह्ड़ी मिट्टी दे उप्पर दंगल जेह्ड़ा होंदा, ओह् बड़ा जरूरी ऐ। इ'यै जेहियां चीजां जेह्ड़ियां न, परंपरा साढ़ी कन्नै जुड़ी दियां, एह् जिन्ने चिर जीवत रौह्ङन, साढ़ा कल्चर जेह्ड़ा ऐ अग्गें बधदा रौह्ग। ते मेले, छिंजां ते दंगल जेह्ड़े न, छिंजां जि'नेंगी आखदे न अस, ते मेलां साढ़ियां कुल बरादरी दियां, एह् त्रै इक्को गल्ल दियां प्रतीक न कि आपसी प्यार, अपनी सद्भाव जेह्ड़ा ऐ, ओह् बचाइयै रक्खना ऐ, अपना कल्चर, अपनी परंपरा जेह्ड़ी ऐ, ओह् बचाइयै रक्खनी ऐ। ते इक आने आह्ली पीढ़ी गी इक एह् संदेश बी देना ऐ कि असें अजें धोड़ी एह् संजोए दा, हून तुं'दे पर जिम्मा ऐ, तुसें इसी किन्ना संजोई रखदे ओ, क्योंकि एह् बहुत जरूरी ऐ अजकल दे समाज आस्तै। क्योंकि अज्ज गूढ़ी गल्ल करनी ही ते में एह्दे पर गै कीती जा। छिंजें दी जेह्ड़ी इक कल्चर ऐ, प्हाड़ी इलाकें कोला शुरू होंदा, मैदानी इलाकें धोड़ी जगह जगह पर छिंजें दे जेह्ड़े मेले लगदे न, उत्थै फिर लोक आंदे न मेलें बिच। चलो, भलवानें दी ते अपनी इक लिस्ट होंदी ऐ कुत्थै कुत्थै होना, लेकिन लोक जेह्ड़े कंसर्निंग होंदे न अग्गों पिच्छों दे ग्राएं दे, ओह् मेलें बिच आंदे न। अपने अपने टोलियें दे स्हाबै कन्नै यूथ बी निकलदा बाह्र। जित्थै नेईं ज्यादा साधन हे कोई दूर दराज इलाकें बिच, ते उत्थै इ'यै ज्यादा साधन होंदे न एंटरटेनमेंट दे। हून ते चलो आस्ता आस्ता हर चीज उत्थै पुज्जा दी ऐ, लेकिन एह् इक परंपरा जेह्ड़ी जींदा रौह्नी चाहिदी ऐ, और इसी जींदा रक्खने आस्तै आने आह्ली पीढ़ी दा इक बड़ा बड्डा रोल होना ऐ कि ग्राएं पिंडें बिच, खास करियै ग्रामीण इलाकें दे बिच एह् जेह्ड़ियां त्रै बड्डियां जि'यां मेलां ते मेले ते छिंजां, इ'नेंगी संजोइयै रक्खो ते आने आह्ली पीढ़ी गी बी पता लग्गै कि साढ़े बजुर्ग जेह्ड़े एह् कोई चीज साढ़े आस्तै छड्डी गेदे।